सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। आज पेश करल जाए बिहार के 2022-23 लेल बजट। उप मुख्यमंत्री सह वित्त मंत्री पेश करतन बजट। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका है कि नीरा उत्पादन करे वाला के भेटाए 1 लाख रुपया के सहायता राशि। यूक्रेन के युद्ध क्षेत्र में फंसल हत 13,000 भारतीय। उत्तर प्रदेश के 5वां चरण के चुनाव में पड़ल 56% वोट। असम के काजीरंगा नेशनल पार्क में राष्ट्रपति महामहिम रामनाथ कोविंद कैलन हाथी के सवारी। भाजपा अध्यक्ष जेपी नड्डा के ट्विटर अकाउंट हैक कर लेवल गेल। सुशांत सिंह राजपूत के पूर्व मैनेजर दिशा के हत्या मामला में केंद्रीय मंत्री नारायण राणे के बेटा नितेश राणे पर मुकदमा दर्ज। दारू तस्कर से अवैध कमाई करे वाला थाना अध्यक्ष संजय कुमार भीर से भेटायल 10.13 लाख के सोना चांदी के जेवर त 2.1 लाख नगद रुपया। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज चौथा दिन है। पुतिन सेना के देलन है परमाणु हमला लेल तैयार रहे के आदेश। रूस यूक्रेन में तेल डिपो, एयरपोर्ट और गैस पाइप उड़ौलक। यूक्रेन के दावा है कि अबले लू 4300 रूसी सैनिक के मौत के घाट उतार देलक है। उत्तर कोरिया कैलक बैलिस्टिक मिसाइल के परीक्षण। गया जिला के वजीरगंज के कुर्किहार स्थित हड़ाही पहाड़ी से चोरी गए अब तेलिकेश्वर पद्मा पानी के मूर्ति इटली में भेटायल। बोधगया में अष्ट धातु मूर्ति के साथे 4 गो तस्कर के पुलिस गिरफ्तार कर गए। बिथो शरीफ में बज़्म-ए-राही के तहत तरही मुशायरा 312 के आयोजन कयल गेल, जकर अध्यक्षता गुफरान अशरफी और संचालन खालिद हुसैन परदेसी कैलन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में युवा कवि विश्वनाथ के तिसरका पुण्यतिथि मनावल गए। ई अवसर पर सुशील मिश्र के युवा कवि विश्वनाथ सम्मान से सम्मानित कर गए। और अब कुछ खेल के समाचार। भारत श्रीलंका के बीच तिसरका T20 match में भारत श्रीलंका के 6 विकेट से हरा के 3-0 से क्लीन स्वीप कर लेला। श्रेयस अय्यर फिर से बनैला नवाद 73 रन। भारतीय महिला टीम वनडे मैच में दक्षिण अफ्रीका के हरौलक। नाडाल जितलन 91वां एटीपी खिताब। भारतीय महिला हॉकी टीम के स्पेन महिला हॉकी टीम 4-3 से हरौलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलक है कि अब मौसम धीरे धीरे साफ हो जाए। एक बार फिर से अपने सभी के भोलेटन काका के राम राम।